हदबंदी अमल की हतमी रिपोर्ट के 6 माह बाद इलेक्शन कराने के दाखिला वजीर के ऐलान के बाद जम्मू कश्मीर की सियासी जमातें हुई सरगर्म। नेशनल कॉन्फ्रेंस, पीडीपी, बीजेपी और पीडीएफ ने इलेक्शन के लिए तैयार होने का दिया इंदिया। कहा, इलेक्शन के साथ साथ क़याम अमन वक्त की अहम जरूरत। वादी में बदलते मौसम के बीच बलाई इलाकों में बर्फ, मैदानी इलाकों में हल्की बारिशों का सिलसिला जारी। महकमा मौसमियात ने दौरान शब से की बारिशों में इजाफे की पेशन गोई। 24 फरवरी से मौसम में बेहतरी के जताए इम्कानात। और वादी में बरसती बारिश के बीच एहतजाजों का सिलसिला भी रहा जारी। शहर में अर्बन लोकल बॉडीज के वर्करों ने उजरत बढ़ाने के लिए किए मुजाहरे। ताजरों ने की स्मार्ट मीटर के बजाय 200 यूनिट मुफ्त बिजली फराहम करने की मांग। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। आप देख रहे हैं इस वक्त प्रोग्राम स्पेशल रिपोर्ट, और स्पेशल रिपोर्ट के साथ मैं हूं आपका मेजबान मीर हिलाल हांजुरी आपकी खिदमत में हाजिर। और स्पेशल रिपोर्ट में सबसे पहले बात करते हैं दाखिला वजीर अमित शाह के उस बयान की जो उन्होंने जम्मू कश्मीर के हवाले से दिया है। कल एक निजी टेलीविजन चैनल के साथ इंटरव्यू में अमित शाह ने कहा था कि डिलिमिटेशन कमीशन यानी हदबंदी की हतमी रिपोर्ट आने के 6 से 8 माह के दौरान ही जम्मू कश्मीर के अंदर इलेक्शन कराए जाएंगे। लेकिन इस पर जम्मू कश्मीर की सियासी जमातों ने भी हामी भर ली है और इसे एक वेलकमिंग स्टेप जो है करार दिया है। चाहे नेशनल कॉन्फ्रेंस हो, पीडीपी हो, भारतीय जनता पार्टी हो या पीडीएफ हो, उनके लीडरान की जानिब से इस बयान का खैर मकदम भी किया गया है। ताहम नेशनल कॉन्फ्रेंस और पीडीपी ने यही बात दोहराई है कि जहां इलेक्शन कराने के लिए उनकी जमातें तैयार है, वहीं पर इलेक्शन के साथ साथ क़याम अमन और 35A 370 उनके लिए सर फहरिस्त रहेगा। तो इस तरह से आने वाला वक्त जो है क्या वो चुनावों का बना रहेगा, इस पर हम जरूर बात करेंगे। लेकिन सबसे पहले दाखिला वजीर के बयान पर मोहम्मद अकबर लोन जो कि MP है, नेशनल कॉन्फ्रेंस से उनका ताल्लुक है, और उन्होंने कहा कि हम इलेक्शन के लिए तैयार हैं। ताहम दाखिला वजीर ने किस कॉन्टेक्स्ट में यह बयान दिया हम नहीं जानते हैं। ताहम उन्होंने यह भी कहा कि 370 और 35 से हमारा अहम मुद्दा रहेगा। अकबर लोन ने क्या कुछ कहा, आइए देखते हैं। ये अमित शाह जी ने इस एंगल से इसको पेश किया है कि इस एंगल से उसने अपनी राय दी है, वो तो मुझको पता नहीं, वो तो उसी को पता है। अलबत्ता हम अपनी जगह बहसीत पार्टी के हम इलेक्शन के लिए हर वक्त तैयार हैं, क्योंकि हम हर इलेक्शन से बाहर नहीं जा सकते। इलेक्शन हमारा मुनाज़ुल है, किसी भी वक्त हम चाहें तो हम इलेक्शन में हिस्सा ले सकते हैं। बहुत अच्छी बात है ये 370 35A इसको वापस करना, ये तो हमारा मुद्दा है। इस पर तो हमारी ये पार्टी का जो मुद्दा है वो यही है कि हमें ये वापस लिया जाए, क्योंकि हमसे ये इन्होंने इसको कहते हैं वो डिलिमिटेशन की तहत। साबिका जम्मू कश्मीर के वजीर और पीडीएफ के चेयरमैन हकीम मोहम्मद यासीन का भी रद्दअमल आया है, और उन्होंने कहा कि यह एक खुशाइन कदम है। ताहम अगर इलेक्शन कराए जाएंगे, उन्होंने कहा कि अगर हदबंदी का अमल मुकम्मल होने को तैयार है तो फिर इलेक्शन के लिए मजीद देर लगाने की जरूरत ही क्या है। अवामी मामलात और मसाइल को देखते हुए हदबंदी के फौरन बाद ही इलेक्शन कराए जाए, वही जम्मू कश्मीर के मुफाद में है, वही जम्मू कश्मीर के लोगों की बहबूद में है, यह हकीम मोहम्मद यासीन ने कहा। कि मोहम्मद साहब ने कल अपने एक इंटरव्यू में कह दिया कि इसके बहुत सारी बातें, और उसके साथ ये भी कह दिया कि डिलिमिटेशन, बल्कि उन्होंने ये कह दिया कि डिलिमिटेशन का काम मुकम्मल हुआ है। ये भी अगर आदाब करेंगे, ये भी उन्होंने फरमाया।
تو اب جب ان کا یہ ماننا ہے کہ کمپلیٹ ہو گیا ہے تو پھر کوئی 8-9 مہینے دیر لگانے کی کیا ضرورت ہے. کسی بھی وقت جب ڈیلیمیٹیشن کا انہوں نے پہلے کہا تھا یہ ختم ہو جائے گا اس کے ساتھ یہ الیکشن کریں گے. تو ہمیں پوری امید ہے کہ اکبر انہوں نے اب 8 مہینے یا 7 مہینے کا ٹائم تو دے دیا. بیٹر ہے کہ لوگوں کے مشکلات اور معاملات اور یہاں کے مسائل کو مد نظر رکھتے ہوئے رپورٹ سامنے آنے کے ساتھ ساتھ ہی. ادھر بھارتیہ جنتا پارٹی کی جانب سے بھی داخلہ وزیر کے اس بیان کا ویلکم کیا گیا, خیر مقدم کیا گیا. کویندر گپتا جو کہ سابقہ ڈپٹی چیف منسٹر رہے ہیں جموں کشمیر کے, ان کی جانب سے بھی کہا گیا ہے کہ جس طرح سے داخلہ وزیر نے بیان دیا ہے صاف ظاہر ہے اور یہ خاص اشارہ ہے کہ حد بندی کے بعد یہاں الیکشن ہوں گے, اور انہوں نے امید ظاہر کی ہے کہ سال 2022 میں ہی یہ الیکشن ہو جائیں گے, اور دعویٰ ٹھوکا ہے کہ بھارتیہ جنتا پارٹی عوام کا اعتماد حاصل کرنے میں سیر فہرست رہے گی. ہوم منسٹر صاحب کا جو بیان آیا ہے اسے صاف ظاہر ہوتا ہے کہ جس پرکار سے جموں کشمیر کی پرستتھیوں کو لے کر کے ڈیلیمیٹیشن کے بعد جو یہاں پر چناؤ ہونے ہیں, لوکتانترک پرکریا شروع ہونی ہے, اس کا اشارہ ایک دیا ہے. لوگ یہ چاہتے ہیں کہ ایک پولیٹیکل پاپولر گورنمنٹ آئے, اس کے لیے جو بھی پروسیس ڈیلیمیٹیشن کا جاری ہے 1-8 مہینے میں یہ چیزیں کمپلیٹ ہوں گی. امید کرنی چاہیے کہ اسی ورش 2022 میں. ادھر پی ڈی پی کی جانب سے بھی داخلہ وزیر کے بیان پر رد عمل آیا ہے. ڈاکٹر ہربخش سنگھ جو کہ پی ڈی پی کے ترجمان ہیں, ان کی جانب سے کہا گیا ہے کہ پی ڈی پی کسی بھی جمہوری عمل سے دور نہیں رہے گی. کوئی بھی جمہوری عمل ہو اس کا پی ڈی پی ویلکم کرتی ہے اور الیکشنز کے لیے پارٹی بالکل تیار ہے. انہوں نے یہ بھی کہا کہ ہم الیکشن سے زیادہ قیام امن کو فوقیت دیتے ہیں, یعنی پرائیورٹی امن ہے اور استحکام ہے. یہ پی ڈی پی کا ماننا ہے, یہ ڈاکٹر ہربخش سنگھ کا ماننا ہے. جو یہ بیان بازی ہو رہی ہے حقیقت میں اور بیان بازی میں بہت فرق ہے. ہمارے حساب سے ہم نے کبھی بھی الیکشن کو ترجیح نہیں دی ہے. ہمارا ماننا ہے کہ یہاں پیس ریسٹور ہو, جو اور ہم سے چھینا گیا ہے قانونی طور اور کانسٹیٹیوشنل رائٹس جو ہمارے ہیں وہ ہمیں واپس دیے جائیں. ہمیں یقین ہی نہیں ہے ان کے ڈیلیمیٹیشن میں, تو نہ ہم مانتے ہیں. ہمارا ماننا ہے کہ یہ جو کچھ بھی ہو رہا ہے ایک پرٹیکولر پارٹی کے بحث پہ ہو رہا ہے. وہ لوگ اس کو ڈیزائن کر رہے ہیں. آپ نے دیکھا بہت ساری چیزیں, کچھ آڈیو بھی وائرل ہوئے, کچھ چیزیں بھی ہوئی, تو آپ دیکھ رہے ہو کہ کس طریقے سے طبقوں کو بانٹنے کی کوشش کی جا رہی ہے, لوگوں کو بانٹنے کی پہاڑی اور گجر کو بانٹا جا رہا ہے, مسلمان اور ہندو کو بانٹا جا رہا ہے. اب جو سکھ ہے مائکروسکوپک مائنارٹی ہے جموں کشمیر کی, 2-3 سیٹیں تھی, جیسے سچیت گڑھ کی بات کریں, گاندھی نگر کی بات کریں, نوشہرہ کی, آپ دیکھیے وہاں بھی کیا کیا گیا. تو یہ ڈیلیمیٹیشن پاپولیشن کی بیسس پہ نہیں ہوا ہے. چلو ناظرین, آپ نے دیکھا مختلف پولیٹیکل پارٹیاں چاہے وہ جموں سے ہوں خواہ وہ کشمیر سے ہوں, ڈیلیمیٹیشن پروسیس کو لے کر یا ان کی جانب سے جو انٹریم رپورٹس آئی ہیں اس پر خاصی تنقید انہوں نے ڈیلیمیٹیشن کمیشن کی ہے, کیونکہ جس طریقے سے ڈیلیمیٹیشن کمیشن ڈرافٹ کر رہی ہے کانسٹیٹوئنسیز کو, چاہے پارلیمنٹری کانسٹیٹوئنسی ہو یا اسمبلی کانسٹیٹوئنسیز ہو, اس میں بھارتیہ جنتا پارٹی کے کچھ لیڈران سمیت جموں کشمیر کی بیشتر سیاسی جماعتوں نے اس پر اپنا رد عمل دیا ہے اور نکتہ چینی کی ہے. اور انہوں نے یہ الزام لگایا ہے, خاص طور پر جو نان بی جے پی پارٹیز ہیں, انہوں نے الزام لگایا ہے کہ یہ جو ڈیلیمیٹیشن کمیشن ہے یہ سال 2011 کے سینسس کے مطابق نہیں ہوا ہے, بلکہ ان کا یہ الزام ہے کہ یہ ایک مخصوص پارٹی کے اعمال پر اشارے پر ہو رہا ہے. لیکن دوسری جانب آپ کو یہ بھی یاد ہوگا کہ ڈیلیمیٹیشن کمیشن کا جو عمل تھا وہ مارچ کے مہینے میں اختتام پذیر ہونے جا رہا تھا, اور مارچ کے پہلے ہی ہفتے میں انہوں نے حتمی رپورٹ دینی تھی. لیکن ابھی یہ خبر آ رہی ہے ذرائع کے حوالے سے کہ اب مرکزی سرکار نے اس ڈیلیمیٹیشن کمیشن کی جو میعاد ہے وہ مزید 2 ماہ بڑھا دی ہے. یعنی مرکزی حکومت کی جانب سے اب ڈیلیمیٹیشن کمیشن کا جو میعاد کار ہے وہ بڑھا دیا گیا ہے, اس میں توسیع کی گئی ہے.
ایک طرف جہاں داخلہ وزیر کا بیان کہ ڈیلیمیٹیشن کمیشن کا جو حتمی رپورٹ آنے کے بعد ہی جموں کشمیر کے اندر صرف 6 سے 8 ماہ کے اندر اندر الیکشن کرائے جائیں گے، تو دوسری جانب یہاں کی پولیٹیکل پارٹیز بھی یہ بیٹل یعنی پولیٹیکل بیٹل یا ڈیموکریٹک جو ایکسرسائز ہے اس کے لیے مکمل طور پر تیار ہے۔ سعید تجمل اس وقت ہمارے ساتھ ہے، جانے کی کوشش کریں گے سعید تجمل سے کہ ایک طرف توسیع کی جا رہی ہے ڈیلیمیٹیشن کمیشن کے میعاد کار میں، اور دوسری جانب داخلہ وزیر کا بیان اور اس کے ساتھ ساتھ اس پر مختلف پولیٹیکل پارٹیز کی جانب سے لبیک کہنا۔ کیا اس سے تصور کیا جا سکتا ہے کہ جموں کشمیر کے اندر اب ایک جمہوری پروسیس جسے الیکشن کہتے ہیں اس کا بگل بن چکا ہے؟ تجمل آپ سے جانا چاہیں گے۔ بہت بہت شکریہ میر ہلال ہانجوری۔ وفاقی وزیر امت شاہ کا یہ بیان، انہوں نے اپنے بیان کو جب اس کو بڑے کینواس سے دیکھیں گے تو انہوں نے اپنے جملوں کو مکمل کیا ہے، حالانکہ محتاط الفاظ کا استعمال کر کے وفاقی وزیر امت شاہ نے اعلان کیا ایک مخصوص ٹیلی ویژن چینل کے ساتھ خصوصی بات چیت کے دوران کہ ڈیلیمیٹیشن کمیشن یعنی پریسمن یا حد بندی کمیشن کی رپورٹ مکمل ہونے کے 8 مہینے کے اندر اندر انتخابات ہوں گے۔ چونکہ اب ہم بڑی خبر بریک کر رہے ہیں کہ حد بندی کمیشن کا جو میعاد تھا وہ 7 مارچ تھا، 6 مارچ کو مکمل ہونا تھا، 7 مارچ کے بعد تقریباً انتخابی بگل بجنا چاہیے تھا۔ ابھی ملی اطلاعات کے مطابق جس کا ایکسکلوسیو آرڈر ہمارے پاس موجود ہے، ڈیلیمیٹیشن کمیشن نے 2 مہینے کی توسیع کر دی ہے اپنے کاریکال میں، کیونکہ ڈیلیمیٹیشن کمیشن نے جس وقت اپنے ڈرافٹ پروپوزل کو عوام کے پاس رکھا، بعد میں اسٹیٹ ممبرز تک پہنچایا، راجنیتی کافی گرم ہوئی، نیشنل کانفرنس، کانگریس، پی ڈی پی، یہاں تک کہ بی جے پی کے کچھ خیموں سے یہ بات بالکل سامنے آئی کہ ڈیلیمیٹیشن کمیشن کو پاپولیشن کے ریشو کے حساب سے دیکھنے کی دوبارہ ضرورت ہے۔ کئی پارٹیوں نے اپیلیں تک کی کہ عذرائے انسانیت آپ دوبارہ اس مسئلے پر غور کریں، کیونکہ جو ڈیلیمیٹیشن ہوا ہے اس میں ان کو ابہام ہے، قباحت ہے۔ اب چونکہ 2 مہینے کی توسیع ہو گئی، ڈیلیمیٹیشن کمیشن جو ہے اب وہ 7 مئی تک کام کرے گا، 6 مارچ، 6 اپریل، 6 مئی تک یہ کام مکمل ہونے کے بعد یعنی دوبارہ آپ 6 سے 8 مہینے جوڑیں گے تو اس کا غالباً یہ مطلب ہوا کہ 2022 کے آخر میں شاید نوٹیفیکیشن منظر عام پہ آ سکتی ہے۔ لیکن دوسری طرف جس وقت آپ نے کویندر گپتا کی بائٹ کو سنایا، پی ڈی پی کا بیان سنایا، حکیم محمد یاسین اور باقی پارٹیوں کا جو بیان آیا ہے، پی ڈی پی واحد پارٹی ہے جو ابھی تک کہتی ہے کہ الیکشن ان کے لیے زیادہ ترجیح نہیں ہے، حالانکہ سیاست دان کے لیے الیکشن جمہوریت کا لباس مانا جاتا ہے۔ تاہم انہوں نے کہا کہ جس انداز سے حد بندی کمیشن کی گئی ہے اس پر انہیں اعتراض ہے جو سیاسی اور سیکیورٹی صورتحال جموں کشمیر میں ہے، لیکن مجموعی طور پر ہلال اب ڈیلیمیٹیشن کمیشن کی 2 مہینے کی اپنے کاریکال میں توسیع ہونے کے بعد انڈیا یہ ہے کہ وفاقی وزیر امت شاہ نے 6 سے 8 مہینے کہا ہے کہ جب حد بندی کمیشن کی رپورٹ مکمل ہو جائے گی، اس کا غالباً یہ مطلب ہوا کہ اگر بگل بجے گا بھی تو 2022 کے آخر نومبر دسمبر میں اور اس کے آس پاس میں اگر وفاقی وزیر کی بات حتمی مانی جائے گی تو الیکشن کمیشن جو ہے وہ نوٹیفیکیشن جاری کر سکتا ہے۔ یعنی اس سے کل کا جو بیان ہے داخلہ وزیر کا، اس سے ایک اعلان تصور کیا جا سکتا ہے کہ سال 2022 کے آخر میں چاہے اکتوبر کا مہینہ ہو یا نومبر کا مہینہ ہو، جموں کشمیر کے اندر الیکشنز جو ہے وہ کرائے جا سکتے ہیں۔ لیکن دوسرا پہلو اس کا یہ بھی ہے کہ جس طرح سے توسیع کی گئی ہے، جیسے کہ آپ نے کہا کہ ہمارے پاس ایک آرڈر بھی ہے جس میں 2 ماہ کی توسیع کی گئی ہے ڈیلیمیٹیشن کمیشن کو جموں کشمیر میں اپنا کام جو ہے کرنے کے لیے۔ کیا یہ بھی اب، کیونکہ اس سے پہلے یہ بھی ابہام تھا، اس طرح کے بھی آثار تھے کہ شاید جو کچھ انٹریم رپورٹ ہے وہی اب فائنل رپورٹ بھی بن سکتی ہے، کیا جس طرح سے پبلک آؤٹریچ یا اس کے ساتھ ساتھ مختلف پولیٹیکل پارٹیز کی جانب سے اشارے دیے گئے اور اس میں ترامیم کی وضاحت کی گئی ہے، مطالبہ کیا گیا ہے، کیا آپ کو لگ رہا ہے کہ ان 2 مہینوں میں اس میں کچھ کمی پیشی آ سکتی ہے جو انہوں نے انٹریم رپورٹ جو ہے دی ہے؟ دیکھیں ہلال 2 مہینے ہو گئے 60 دن، یعنی 7 مارچ کے بعد آپ کے پاس صرف 60 دن ہے، کیونکہ پہلے ہی کہا تھا کہ پریسمن کی جو میعاد ہے وہ مکمل ہو چکے، اس ڈیڈ لائن کو ایکسٹینڈ نہیں کیا جا سکتا ہے۔ لیکن 2 مہینے کا مطلب ہے کہ آپ نے ٹائم فریم دیا کہ ان 2 مہینوں میں جو آبجیکشنز لیڈرز کی طرف سے، حالانکہ اگر آپ کو یاد ہوگا کہ لیفٹیننٹ گورنر منوج سنہا نے گزشتہ ہفتے ایک بیان جاری کیا جس میں انہوں نے کہا تھا اگر ڈیلیمیٹیشن کمیشن پر کسی کو بھی خدشات ہے، چاہے وہ فرد ہو، چاہے وہ بڑا شخص ہو، چاہے پولیٹیکل لیڈر ہو، ڈیبیٹ، بحث مباحثے وغیرہ شروع کیے جائے۔ یعنی مجھے بہت کم سکوپ نظر آ رہا ہے کہ لوک سبھا سیٹ اننت ناگ کے بارے میں
दोबारा सोचा जा सकता है कि इसको राजौरी की पॉपुलेशन के साथ जोड़ा जाएगा या नहीं। इसी तरह से हाबा कदल का नाम तब्दील करके छानेपोरा की कॉन्स्टिट्यूंसी का नाम देने अमीरा कदल को, इसी तरह से शांगस और एसटी रिजर्व सीट्स को बांडीपोरा से अजस का एरिया अलग करके, ये मुझे लगता है कि हतमी है, क्योंकि इस पे काफी ज्यादा एक्सरसाइज हुआ। 2 महीने में आप ज्यादा दोबारा इसको काटने की कोशिश, जोड़ने की कोशिश कम कर पाएंगे। लिहाजा जो भी पब्लिक का कहीं ना कहीं ऑब्जेक्शन होगा, एतराज होगा, ऑब्जेक्शन होगा, लीडर्स की तरफ से एतराज होंगे, वो 2 महीने के अंदर मुझे नहीं लगता है कि उस लेवल तक उसके नतायज उनके हक में आएंगे। लिहाजा ये जो इंटरिम रिपोर्ट है इसको हतमी समझा जाएगा। लेकिन कुछ इलाके जिनमें आरएसपुरा का इलाका है, जिनमें बहुत सारे इलाके हैं जिनके कॉन्स्टिट्यूंसी को हजम किया गया, जिस तरह से डोडा से 2 कॉन्स्टिट्यूंसीज हो गई, डोडा ए डोडा बी, इसी तरह से किश्तवाड़ पार्डर के लिए अलग कॉन्स्टिट्यूंसी दी गई। यानी कुल मिलाकर ये जो काम है, ये जो ड्राफ्ट रिपोर्ट है, ये मुकम्मल तकरीबन देखा जा सकता है। लेकिन डिलिमिटेशन कमीशन ने अपने आर्टिकल का इस्तेमाल करके 2 महीने की डेडलाइन मांगी होगी, जिसके बाद डेडलाइन मुकम्मल होने के बाद 2022 के अवाखिर या 2023 के इब्तिदा में जम्मू कश्मीर में वफाकी वजीर अमित शाह की अगर जुबान माने तो इंतखाबात जम्मू कश्मीर में असेंबली के लिए हो सकते हैं। बहुत बहुत शुक्रिया सईद तजुमुल इस मामले को लेकर बात करने के लिए। सईद तजुमुल हमारे सीनियर साथी डिलिमिटेशन को लेकर बात कर रहे थे और जम्मू कश्मीर के अंदर दाखिला वजीर के बयान के बाद किस तरह की सरगर्मियां हैं, पॉलिटिकल पार्टीज का किस तरह का रिएक्शन है, उस पर बात कर रहे थे। लेकिन जहां डिलिमिटेशन कमीशन ने मजीद 2 माह का वक्त तलब किया है और उन्हें मरकजी सरकार की जानिब से उसमें तौसी भी की गई है, उसमें पब्लिक की जानिब से जो कुछ खदशात का इजहार किया गया, एसोसिएट मेंबर्स की जानिब से जो डिलिमिटेशन प्रोसेस को लेकर कुछ खदशात का इजहार किया गया, क्या उसमें किसी तरह की तरमीम होगी, ये आइंदा 2 माह इसका जो है फैसला कर सकते हैं। सियासत के साथ साथ बात मौसम की भी करते हैं, क्योंकि मौसम बदला बदला सा है। आज अल सुबह ही वादी कश्मीर के बालाई इलाके हों या मैदानी इलाके हों, यहाँ मौसम नम था। बालाई इलाकों में बर्फबारी हुई है, हल्के से दरमियाना दर्जे की बर्फबारी वक्फे वक्फे से आज अभी तक जारी था। और इसके साथ साथ शहरी इलाकों में यानी मैदानी इलाकों में भी बर्फबारी अगरचे नहीं थी, ताहम बारिशों का सिलसिला वक्फे वक्फे से जारी था। इस तरह से जो नॉर्थ कश्मीर के मुख्तलिफ इलाके हैं वहां पर बर्फबारी देखी गई है और उसके साथ साथ वस्ती कश्मीर के बालाई इलाकों में भी खासी बर्फबारी देखने को मिली है। और इस तरह से लोगों का मानना है कि सरकार को भी चाहिए कि वो इस सूरत हाल का मुकाबला करने के लिए मैन एंड मशीनरी को काम पर लगाए, ताकि जो रास्ते हैं वो मुनक़ता ना हो जाए और अगर कहीं पर बिजली का निज़ाम दरहम बरहम होकर रह गया है तो उसे भी ठीक कराया जाए। तो ये जो अब मौसम, जो सर्दी का मौसम जा रहा है, इसमें जो बारिश का आना और थोड़ी हल्की बर्फबारी भी जो हो रही है, इससे हमारा जो आने वाला मौसम है उसके लिए मॉइस्चर जो होता है वो काफ़ी अच्छा भी हो जाएगा हमारे फसलों के लिए, और जो फसलें लगाना चाहते हैं मार्च अप्रैल में जो लगेगा उसके लिए। चलिए मौसम की बात ही करते हैं। अब महकमा मौसमियात ने पेशन गोई जाहिर की है और महकमा मौसमियात की पेशन गोई के मुताबिक 23 फरवरी की शाम तक यानी आज रात तक मौसम इसी तरह के रहने के इम्कान हैं, यानी बालाई इलाकों में बर्फबारी जारी रह सकती है और उसके साथ साथ मैदानी इलाकों में भी बारिशें हो सकती है, जबकि कुछ मैदानी इलाकों में बर्फबारी का भी इम्कानात जाहिर किए गए हैं। डायरेक्टर मेट्रोलॉजी कश्मीर सोनम लोटस ने जब गुलिस्तान न्यूज के साथ बात की तो उन्होंने कहा कि मौसम में 24 फरवरी यानी कल से बेहतरी या तब्दीली आने के इम्कानात हैं। आज सुबह सवेरे से ही मौसम उबरआलूद रहा है, क्लाउडी रहा है जम्मू कश्मीर और लद्दाख में, बल्कि कश्मीर में बहुत सारे जगहों पे मैदानी इलाकों में हल्की बारिश हुआ है। साउथ कश्मीर में या साउथ कश्मीर में चंद जगहों पे जैसे वेरीनाग या बनिहाल टॉप वगैरह में दरमियान दर्जे के हल्की से लेकर दरमियान दर्जे के बर्फ का भी रिपोर्ट आया है। इसी तरह नॉर्थ कश्मीर के भी चंद जगहों पे जैसे गुलमार्ग वगैरह में 3 फुट तक बर्फ हुआ है, अभी भी बर्फ चल रहा है। ये आज रहेगा। इसका मेन एक्टिविटी जो भी होगा वो आज रात को होगा, यानी कि 22 की रात को होगा। दरमियानी दर्जे की बारिश होने का संभावना है। बारिश मैदानी इलाकों में भी रात में आज श्रीनगर में हल्की बर्फ भी हो सकती है थोड़ी देर के लिए, लेकिन ज्यादा बर्फ नहीं है। तो पहाड़ी इलाकों में जैसे जोजिला या पीर पंजाल
तो पीर पंजाल हो गया, गुलमर्ग, उस साइड में थोड़ा आधा फुट तक भी बर्फ होने का इम्कान है आज रात और कल के बीच में। कल भी मौसम उबरालूद रहने का इम्कान है, यानी 22, 23, 24 से फिर मौसम अमूमन ठीक। वादी कश्मीर के अंदर बर्फबारी हो और खासतौर पर जो सयाहती मकाम गुलमर्ग है वहां पर भी जोरदार बर्फबारी हो और उसके बाद यहां पर सयाह आए हों और वो इस सारे मंजर से लुत्फ अंदोज ना हो, ये हो ही नहीं सकता है। गुलमर्ग आए सयाहों का मानना है कि वो आज पहली बार इस बर्फ को देख रहे हैं, इसे एक्सपीरियंस कर रहे हैं और उन्हें वाकई कश्मीर जन्नत लग रही है। तो इस तरह से सयाहों के अंदर खासी खुशी जो है वो पाई जा रही थी। गुलमर्ग के अंदर हमारे साथी इशफाक डार ने कुछ सयाहों के साथ बात की और उन्होंने क्या कुछ कहा, आइए देखते हैं। ऐसे इतनी खूबसूरत जगह है जो काफ़ी अनएक्सप्लोर्ड है, मतलब शायद मैं अपने गांव जाके पूछूंगा तो कोई नहीं मानेगा कि ये इंडिया है। तो इस बात की बहुत खुशी हो रही है। इनफैक्ट हम पहली बार जब आए तो हमको भी यकीन नहीं था कि इस टाइम पे स्नोफॉल होगा करके, लेकिन जब हमको वेदर रिपोर्ट से पता चला जिस दिन हम गुलमर्ग जा रहे हैं उसी दिन स्नोफॉल हो रहा है, वो बात सुन के बहुत खुशी हुई। और इनफैक्ट हम बहुत एक्साइटेड है, हमारे शादी के बाद हमारा पहला ट्रिप है और पहले ट्रिप में हमको स्नोफॉल देखने। नाज़रीन, अर्बन लोकल बॉडीज यूनाइटेड फोरम के बैनर तले आज अर्बन लोकल बॉडीज के साथ काम कर रहे वर्करों ने एहतजाजी मुजाहरा किया। शहरी श्रीनगर के अंदर बरसती बारिश के बीच आज ये वर्कर्स यहां पर एहतजाज कर रहे थे और उनका कहना है कि वो 15 से 20 सालों से कम उजरतों पर काम कर रहे हैं। सरकार ने हमारी बहबूद के लिए कोई कदम भी नहीं उठाया। उनका मुतालबा था कि उनके हक में मिनिमम वेज एक्ट जो है वो लागू किया जाए। उन्होंने कहा कि हमें न तो मुस्तकिल किया जाता है और ना ही उन्हें मिनिमम वेज एक्ट के तहत उजरत फराहम की जाती है। उन्होंने कहा कि मिनिमम वेज एक्ट के तहत उजरतें हासिल करना उनका बुनियादी हक है, लेकिन इस हक से इन मुलाजमीन को जम्मू कश्मीर की जो लेफ्टिनेंट गवर्नर सरकार है वो महरूम रख रही है। म्यूनसिपलिटी तमाम यहाँ पे है, हम सफाई कर्मचारी भी है और CPW भी है, हम तमाम कमेटियाँ यहाँ पे हैं। हमारा यही मकसद है कि हमें परमानेंट किया जाए और खासकर मिनिमम वेज एक्ट लागू किया जाए कि हम भी अपने बच्चों को आगे मुस्तक़बिल बनाना चाहते हैं, लेकिन हमें जब परमानेंट नहीं किया जा रहा है, हम 6000 पे अपने अयाल को कैसे चलाएंगे। ये हम अब इंतजामिया गवर्नर इंतजामिया से गुजारिश कर रहे हैं, मोदी जी से गुजारिश कर रहे हैं कि हमें। नाज़रीन, साउथ श्रीनगर ट्रेडर्स फेडरेशन की जानब से श्रीनगर के अंदर आज एक प्रेस कॉन्फ्रेंस दी गई है और इस प्रेस कॉन्फ्रेंस के दौरान उन्होंने कहा कि सरकार जहां आजकल स्मार्ट मीटर्स लगा रही हैं, जबकि तरसली लाइनें और बिजली खंभे अभी भी बोसीदा हैं। यानी मीटर तो नए लगाए गए, लेकिन जो तरसली लाइनें हैं या जो बिजली के खंभे हैं वो बोसीदा हो चुके हैं, उन्हें बदलने की सरकार की कोई चाह नहीं है। और उन्होंने यह भी कहा कि दिल्ली और दीगर रियासतों के अंदर अगरचे 200 यूनिट सार्फिन को मुफ्त बिजली मिलती है, तो कश्मीर में भी इस तरह की कोई सहूलियत यहाँ के लोगों को और ताजरों को फराहम होनी चाहिए। और उन्होंने कहा कि जहां हम यानी ताजर अंजुमने या तिजारत से वाबस्ता लोग या आम लोग कोविड की वजह से काफी मुतासिर हो चुके हैं, वहीं ये वक्त स्मार्ट मीटर लगाने के लिए मौजूद नहीं है। हुकूमत से यह है कि ये डिजिटल मीटर है, इनको रोक दिया जाए, इनको हटा दिया जाए, ये डिजिटल मीटर ना लगाया जाए। अगर लगाने भी हैं, अगर कम से कम हमारे लिए 200 यूनिट फ्री, और पहले ये केबल सारे चेंज किया जाए। 200 यूनिट फ्री है होना चाहिए। पिछला बिजली का फीस हर घर बिजली फीस बकाया है, जो वो भर नहीं सकते, सकत नहीं उनमें इतनी, मतलब बिजली फीस में छूट दी जाए ताकि। लार गांदरबल में एक जो इरिगेशन कैनाल है वो एक डंपिंग साइट में जैसे तब्दील हो गई है। मकामी लोगों का मानना है कि इस कैनाल से, इस नदी से, इससे पहले जो पानी आता था या पुराने ज़माने में जो पानी यहाँ से जाता था तो वो पीने के लिए इस्तेमाल में लाया जाता था, कपड़े धोने के लिए, बर्तन धोने के लिए इस्तेमाल में लाया जाता था। लेकिन अब मकामी लोगों ने ही इससे कूड़ेदान में तब्दील कर दिया है।
नतीजा ये है कि इसमें काफ़ी गंदगी पाई जा रही है और ये जो नदी है ये भी बराई है। इस तरह से मकामी लोगों ने हुक्काम से अपील की है कि इस नदी की या इस इरिगेशन कैनाल की साफ सुथराई जो है वो अमल में लाई जाए, इसकी ड्रेजिंग की जाए ताकि यहाँ से जो पानी होगा वो साफ होगा और मकामी लोग उस पानी को काबिल इस्तेमाल में ला सकें। अशम यह आल कनाल ये आब आसान 12 रेतन बिल्कुल साफ चवान स्नान करान पलव छलान मगर ये कि बनित अत पे आब बंद यम सतन लुको पे ये गंदगी तरो तम हमसाय की मगर मेहरबानी कर सारा कि यह करो साफ क्या बड़स लड़कन आब कहीं ट्यूबवेल नबर तीजा कहीं यम चमो क्या मस्जिद शरीफ ये बुत वुत छलान कह तो तम किन कुछ साफ ग। तो नाज़रीन था आज का स्पेशल रिपोर्ट। इसी के साथ दीजिए अपने मेज़बान मीर हिलाल हांजुरी को आज का स्पेशल रिपोर्ट यहीं पर इख्तिताम करने की इजाज़त, इस वादे के साथ कि अगर ज़िंदगी रही तो आपसे फिर होगी मुलाकात। तब तक के लिए खुदा हाफिज़, फ़ी अमानिल्लाह।